जय जोहार संगवारी हो, आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, अभी मैं अपन मइके गे रहे हूँ 2 दिन पहिली, 2 दिन होए मोला इहाँ आए घर में। अउ उहाँ मैं हा मइके से फूल माँ इहाँ शादी में गे रहे, जिहाँ जेकर गांव के नाम हे टूरी पार। अउ वो मन हा लोधी हरे, मतलब वर्मा परिवार हरे, जिहाँ शादी में गे रहे हूँ। त उहाँ के शादी होइस ना, त उहाँ मैं अकेला गे रहे हूँ, दाऊ नहीं गे रहिस हे, त वीडियो बना हूँ, जेला इही में ऐड करत हूँ। त आप मन हा बताहू कमेंट करके कि वीडियो कइसे लगिस तेला। अउ वीडियो अच्छा लगिस होही ना, त वीडियो लाइक जरूर करहू। पहिली देख लो भाई वीडियो ला। अउ दाऊ आहे मोर साथ। यही में ऐड करना है। हाँ, यही में ऐड करना है। त ठीक है संगवारी हो। अचानक से वीडियो बना रही ना, ये स्टार्ट वगैरह करे नहीं रही से। स्टार्ट करे नहीं रहे हूँ, भुला गे रहे हूँ। त आप मन ला वहीं जाके आप मन ला मिलत हूँ मैं हा। अउ देखू वीडियो ला पूरा देखू अउ बताहू कमेंट करके कि वीडियो आप मन ला कइसे लगिस तेला। त संगवारी हो, अभी हमन पहुँच गेन एकर मितान गाँव। सोनू के, रुक ना सोनू। एकर मितान गाँव पहुँच गेन। अउ ये गाँव के नाम हे टूरी पार, जिहाँ अभी हमन आए हन। अउ परघात हे ना, ओकर हमन जात हन। अभी तो घर में आए नहीं हे परघा के, त जेकर परघात हे उही कर जावत हन पहिली। अउ घर में वीडियो नहीं बनाए हन, काबर कि डर लगत रहिस हे। फूल बाबू बस रहिस हे घर में, कोई नहीं हे, दू तीन झन अउ हवे। अउ एदे डहान परघात हे कि कहात हे, सब आवत उही डहान ले सगा मन हा, त अभी हमन उही डहान जात हन। सबो झन। हाँ, तो ये सबो के मत खींचो ना, एक ठन खींचो। गोल में डाल दे। थोड़ा हट तो। थोड़ा आगे हो, थोड़ा आगे। वही दी, ऐसे नहीं दी। दीदी, दीदी, कैसे नहीं दी? बना नहीं, यार, ये तो भाई बना में हार देते हैं। अभी संगवारी हो, हमन हा घर में आ गे हन। अब एमन वर्मा हरे, त इकर में थोड़ा अलग नियम चलथे। त ये दे, अभी एकर लड्डू गोपाल के साथ एमन ला खड़ा करे हे। एती एमन हा गाना गात हे। गाना गात हे। मोर समझ में नहीं आए। अब एकर ये दे सोनू हा फोटो खींचत हे, कैमरामैन बने हे अभी अपन मितान के। ये फूल माँ हा हमर मउर सौंपत हे एकर मन के। अब एकर के बाद शायद सब कोई सौंपही कि इही भर सौंपही, ये मोबिल पता नहीं है। ये हरे मोर फूल माँ ए संगवारी हो। त संगवारी हो, मउर सौंपे के बाद अभी चुमा लेवत रहिसे आरती कर करके, काबर कि एकर में चुमा लेवई ज्यादा चलथे तेकर वजह से। और साथ ही साथ 10-20 जैसे भी होए अपन तरफ से धराथे, त सब कोई ये दे होगे वो वाला काम। अब हो सकी ते मन ला अंदर लेगी। एमन ला दोनों कोई ला भी पर्रा म खड़ा करे हे संगवारी हो। ऐसे अभी कोई खेला तो ऐसे गाय रोवत रही। खेलते जाना है। कुछ नियम होही तेकर वजह से रे। उठावत हे। ढेड़हीन ढेड़ा मन के झगड़ा लड़ाई चलत शायद। खींचही, खींचही, पर्रा ला खींचही। अउ अभी होगे संगवारी हो नाश्ता टाइम, नाश्ता दीदी सबे सब कोई बांटत हवे। त मैं अउ माँ, माँ भी ये दे नाश्ता खावत हे। अउ मैं भी अब नाश्ता करूँ, तेकर बाद अउ का का होही तेला पता चलही। अभी खैर चल नाश्ता करथन, तेकर बाद में आप मन ला बताबो अउ वीडियो आप मन ला देखे बर मिलही अपन ब्लॉग में, अभी बने रहो। संगवारी हो, ये हरे सोनू के मितान मोहित, मोर भाई, अउ ये हरे भाई बहू। अभी चाय नाश्ता ही करवन के चलत हे, काबर कि खाना हो गे तुंहर? नहीं होए। हाँ, अभी परघा के लइस ना, तेकर वजह से खाना वाना नहीं होए, तो अभी नाश्ता पानी चलत हे, चाय नाश्ता पानी। अउ एमन हा मोर वीडियो देखथे ना, तो बहुत मिस करथे भाई, स्पेशली इनवाइट करे हे भाई हा। अब बहुत अच्छा लगिस हवे। ये बैठे हवे। लाइक करे, शेयर करे। हाँ। मोरो चैनल के यह करा भैया। हाँ। एकर इंस्टाग्राम में हवे चैनल। त एला, हाँ। का ना, आईडी बता देन त। मोहित भूमि सीजी करके। ओते। एक बार अउ बोल दे, अच्छा से। मोहित भूमि सीजी। मोहित भूमि सीजी। लाइक करहू, फॉलो करहू चैनल ला भैया के। त ठीक है संगवारी हो, अभी एंजॉय करथन हमन ह। बाय बाय। अभी 5 बजे बर सिर्फ 1 मिनट बाकी है, मतलब 6 बज गे, अउ अभी तक दूल्हा दुल्हन तैयार नहीं होए, तो अभी तैयारी चलत हे ओकरे मन के, अउ लगभग तैयार भी हो गे। अउ ये हरे मोर बिट्टू भाई, अउ ये हरे ओकर दुल्हन, जे अभी परफेक्ट तैयार हो गे, तैयार हो गे, मतलब अभी टिकावन बैठी ना बिट्टू। तो यहाँ पास संगवारी हो टिकावन बैठी। फूलमा, ए फूलमा, ले जय जोहार कर। जय जोहार संगवारी हो। ए मोर वीडियो ला अच्छा देखथे एकदम। हाँ। सब मेहमान मन आहे। हाँ, अउ सब कोई ये दे इंतजार करत हे दूल्हा दुल्हन के निकले के। अभी सोफा भी तैयार हो गे हे, साथ में चावल वगैरह भी, दूध चावल, मतलब चरण पखारे बर ना फूलमा। हाँ, हाँ, चरण सब चीज के तैयारी हो गे हे। अउ अभी सिर्फ ओकर निकले के थोड़ा सा इंतजार हे, तहन निकलही, तहन टिकावन स्टार्ट हो जाही। ये हरे मोर छोटे बहिनी, बिट्टू के बहिनी। तो ये संगवारी हो, मस्त लगत हे मोर भाई, अउ जो भाई बहू हे, वो हा। थोड़ा सा आप मन ला अउ दिखा देथों। ये देखो। कैसे हे आप मन कमेंट करके बताओ। संगवारी हो, ये दे सियनहा से चालू होवत हे चरण पखारे के। तो एकर बाद तहन ओकर जो भी मामी होही, माँ होही, ओमन ह चरण पखार के पीही, तहन ओकर पूरा परिवार जो है टिकावन टिकही, अइसने सब नेंग रहिथे, मन ला करत जाथे। हमरो म अइसने होथे भाई। अउ आप मन के होथे कि नहीं होय ये वाला नियम, तेला आप मन कमेंट करके बताहू। एकर कंकन मउर छोड़ई चलत हे, अउ बिचारी ला 20 मिनट हो गे, ये छोड़ नहीं पावत हे। लास्ट स्टेज में अभी अइसे शुरू से अंत तक ना पूरा गठाने गठाने दीदी मन ह पारे रहिसे, सुवासिन मन ह। नहीं, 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 सुवासिन हरस गा, त ये सब काम ला तू ही मन करू। सब ढेड़हा सुवासिन सब हवे ना, उहिकरे मन के सब ए हरे। त देख सकथो, ये दे अब लास्ट हो गे, फाइनली एला अब थोड़ा आराम मिलिस, अब खुश हो गे कि धागा पूरा छूट गे करके। अब हमर भाई के पारी, अब ओकर पारी आही, वो ह अपन हाथ के ला छोड़े बर दी। त देखथन एला कतना समय लगथे। एकर में ज्यादा धागा नहीं पारे हे, गठान नहीं बांधे हे गा। जल्दी ये छोड़ डरही, एकर ह शुरू से अंत रहिस हवे। दीदी, ऐसे कर, नहीं, कर, बस, चलो। ऐसे करहूँ तब। हाँ, ले चल, आधी कर दे। तो संगवारी हो, अभी रात के 10:30 बजत हे अउ एमन ह अभी डांस करके आवत हे स्टेज ले। वहाँ से जो भी फोटोग्राफी वगैरह चलिस हे, तेकर बाद स्टेज में डांस वांस करिस हे डीजे में, तब एमन अभी आत हे। अउ सब कोई एमन ह, सबके मतलब पाँव परत जात हो ना? हाँ, हाँ, पाँव परत हो। पाँव परत जाथे, साथ में फूल माला सब कुछ बतावत जाथे, इंट्रोडक्शन करावत जाथे, कोन कोन हरे ते। अरे हाँ, वो दीदी बतात हे, सुवासिन हस ना? हाँ, वो बना बतावत हे। अउ ओकर बहिनी हरे बड़े। मोहित के। हाँ, वो मोहित के जीजा हे। इकर मन के शादी अभी 1 साल पहली होइस ना दीदी, तुम्हार शादी हे? अरे हाँ, 2 साल पहली इकर होइस हवे, तेकर बाद हाँ, एक झन भांजी भी आ गे मोहित के। तो ठीक है संगवारी हो, आज के हमर वीडियो कैसे लगिस तेला आप मन कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू, अउ फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय श्री राम।